छत्तीसगढ़ के बिलासपुर ले एक अजीबोगरीब मामला आगू आए हे, जिहां बिहाव के 8 दिन बाद ही दुल्हन ह अपन यार संग भाग जाथे अउ उल्टा लड़का वाला मन ऊपर ही 50,000 रुपया के डांड लग जाथे। आप मन ल बता देथन कि बिलासपुर म एक परिवार ह सामाजिक दंड झेलत हवय, काबर कि एकर गलती सिर्फ अतना रहिस हे कि एकर बेटा के नवा दुल्हनिया ह दूसर लड़का संग भाग गे रहिस हे अउ इही कारण एकर समाज ह 50,000 रुपया के डांड लगा दिस अउ ये डांड ल नइ पटा सकिस, त एमन ल समाज से ही बाहिर निकाल दे गिस। ये पूरा मामला सीपत थाना क्षेत्र के टेकर गांव के हे, जिहां देवी प्रसाद ह अपन बेटा के शादी पोड़ी गांव म समाज के लड़की साथ तय करे रहिस हे अउ शादी के 8 दिन बाद ही अपन मइके गांव के लड़का संग भाग गे। ये घटना के जानकारी देवी प्रसाद ह अपन बहू के मइके वाला मन ल दिस, जेकर बाद दोनों परिवार के बीच सामाजिक बैठक म आपसी समझौता के बाद ये मामला ह निपट गे। फेर देवी प्रसाद ह अपन समाज के पदाधिकारी मन तिरन नइ बताइस हे, जेकर कारण एकर समाज के पदाधिकारी मन ह हमन ला नइ बताया, त हमन ला पूछे तक नइ हे, त अपने अपन मामला ल निपटा देत कहिके ओकर ऊपर 50,000 रुपया के डांड लगा दिस अउ 50,000 रुपया नइ पटइस हे, त एमन ला समाज से ही बाहिर करे के ऐलान कर दे गिस। अब देवी प्रसाद ह शासन प्रशासन तीर न्याय के गुहार लगावत कहत हे कि करे कोई अउ, भरे कोई अउ, ये कइसन समाज हे, कइसन न्याय, अइसे कहिके समाज तिरन गुहार लगावत हेवय। फिलहाल ये मामला के ऊपर आप मन के का राय हे, हमला कमेंट बॉक्स में बताहू अउ देखत रहो हमर चैनल ठिया छत्तीसगढ़।